रुपेश वाह रे रुपेश का रे काय को देखे हपा तारा वो छिरंद्रा डीलर बन के गांव में वापस आ गइल बा। का बात करा तारा तू सब काम करा हम बाबा तानी चला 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 ए दोस्त आ गेला ना सर वो अभी गाड़ियां हैं बानी। अच्छा वो सब छोरा हमनी के सनेश केने बा सनेश रे साला पढ़ाई करे गेली कमाए थोड़ी ना सर वो सनेश खया। अच्छा वो सब छोरा तोहार का भइल हमरा का होई हम तो डीलर बनिए गईनी सोची तो वो मुखाई डीलर काहे से कि ओकर लाइसेंस रद्द करवा देनी तब तो गुरुवा हार्ट अटैक से मर जाई तो सोचत का बारा चला मुखाई जी के घरे हां चला चला हेलो कहिया आवत बारा बेटा अच्छा ठीक बा आब कहो भोसरी वाला चाचा ते तो रामलाल के हाँ हम रामे लाल के लड़का हई। ते डीलर बन गए का हम तो डीलर बनिए गईनी लेकिन तहार खत्म हो गई है ला नोटिस। का भइल का भइल का भइल का भइल का भइल का भइल रे लगत आई बुढ़वा मर गई। यहाँ बाहर खड़ा चला यहाँ से चला भागा ए भाग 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 देख मनवा इस साला के बेटा के तो हमर बेटा देख ले लेकिन तोहर साथ चाहिए वो तो ठीक है बा भैया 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 रुक हम आवाज आ जा जल्दी से शोक मना के आवा। बहुत बुरा भइल चाचा अच्छा वो सब छोरा भोज कहिया बा रे भोसरी बा मेरा मुंह से निकल गई मारब में एक फेर तो मुंहे में है लहू फेंके लग करे कहे दौड़ क्या होत बारे ना कुछो ना अभी बुढ़वा से भोज दिया पुतले ही से खिसी आ गइल कब आवा तारा बिकी बेटा अब तोर बाबूजी दुनिया में नहीं खे रह तू गाड़ी पकड़ के जल्दी आ जा घरे ठीक बा या आ गए बेटा अब ठीक बा जा बेटा बैग अंदर रख के अब का नाम बा माधर चोत छोटेंदर नाम है सरवा के जब तोहर बाबूजी एक समय में डीलर रहले ना जाके रूम में देखा था क्या को बोरा भाई अरे बाबू ये तो बड़ा नहीं थे लगा तो सब लेवल चढ़ा के भैया के बतावे के पड़ी जे भी साला चोरी कैले होई इन मुखाई जी से ना बची हम जात वानी बाहर तहार लाइसेंस रद्द करवा के और डीलर बन के ही गांव में हम आई। अबे जो साला डीलर बने तू चिंता मत करो चाचा ना समझ लो हम डीलर का डिग्री यानी लाइसेंस खरीद ले बानी अब गांव में एगो ना दू गो डीलर है दू गो अब ये मुकाबला जम के होई। काहे बिकिया डीलर बने गेले का हां वो डिग्री खरीद ले होई अब ये मुकाबला में तू लोगन के हमरा साथ देवे के बा। हां ठीक बाबा बात लेकिन एगो बात बताई का बा बोल। हमरा पास एगो बड़ी तेज दिमाग के लड़का बा तो का करी ले तब का ओकरो के सामने करबा हमने ये काम आई बा ठीक बा ले ही ओकरो
का रे सुअर का टोली सन रे ज्यादा स्मार्ट बना था रे स्मार्ट तुम बचपने से है रे साला बाप तो मरिए गए फिर भी ना सुधारे तू थोड़ा कम छोड़ब ना देख ले ये हमार झाड़ देखियो ये धर रबिया हाँ भैया ना समझ ले जो वो बहन के लोग भैया एक लौटा भाई जो छोटंदर के ग्राहक छीन के लिया ठीक बा भैया जो जो डीलर साहब को काट दो ना ना भैया हमार कहे के मतलब है कि काट दो लगावा उठा लौड़ा लगाइया उठा पकड़ के तो लिए आ कह तुम्हारे उठा लगा अच्छा वो सब छोरा बतावा कितना किलो राशन देवा कई झाट जने वाला भैया ना ना हमार मतलब रहे कि कई जने वाला कई जने 4 जने बानी 18 किलो मिली बस 18 किलो ये हमार 60 किलो मिली दे दे एकरा के 20 किलो ठीक बा भैया ठीक ना बा समझ ले दुश्मनों के घर दिवाली और मेरे हाथ खाली वाह पार्टनर वाह का कविता कहला का रुपेश झाट रे झाट के बाल कविता के छोरा दुश्मन के दुकान बंद करे का तरीका सोच रे का कहता है सर ये कहा था रे माता रे साला ते हमरा गरिए बे हम ना ई रोहितवा कहा था कि हमने सब चल ओकर राशन चोरा के लिया बतानी ना तोनी से कुछो ना होई हमरे कुछो सोचे के पड़ी रे सुन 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 एक काम कर जो बिकिया ग्राहक छीन के लिया बा चल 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 ए रुक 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 का कहत रही सरवा ई कहा रे सरा रुक हमरा कह दे कहां जात बारा देखात नहीं के कि बोरा लेके कहाँ जात बानी अच्छा घास लाभ जात बरो ये के पास जाता नहीं अच्छा तू बिकिए में जे है पहले हमार बात सुन जल्दी बोल हमारा पास टाइम नहीं के तोरा पास बचल नहीं के अच्छा बता पहले तोरा ना कई गो पुर्जा बा 4 गो 4 गो पुर्जी बा एकरा लगे का कहत रही सरवा ई कहता कि 4 गो पुर्जी बा तो राशन ना मिली मतलब हमरा कहे के मतलब 4 गो पुर्जा तोरा पास पहले से बा हाँ ता और ये महीना लगा के 5 गो पुर्जा हो जाई ऐसे कर दे साला सब राशन बेच ली और तू लैट्रिन में जाके मुठ मारते रह जाइए ऐसा थोड़ी ना हो गेला ऐसा थोड़ी ना हो गया रुक रे बेटे जाए नहीं आता का बा चाचा का भाई राशन केने बा देखात नहीं खे ए ओ आवा ए ओई का कहता है सरवा ये कहता कि लौरा धरा के भेज देले होई बिके कहता अगले महीना मिली सब महीना में साला से यही कहता देख ले नतीजा ओकर बाप खाते खाते मर गेलू फिर भी साला बिकिया फिर दोगले करता यही से ना कहता नहीं चलो छुटंदर के पास अभी उठा लगाई बा अभी राशन मिल जाए ऐसा बात बा चला चला राशन तबा ना रे साला तोरा उठा लगावी तोरा उठा खिया आई लेकिन हमारा राशन कबो न खत्म होई रे साला बढ़िया फेंका तारा फेंका साला एको ग्राहक ना आवता जो देख के आता ठीक बा भैया हम देख के आवता नहीं अच्छा हम जानत रही कि यही सरवा के हाथ होई रे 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 कुत्ता के बच्चा से साला थोड़ू कमा बजा बतानी भाग रे सरवा सरबिया बाता पकड़ मारो जो पकड़ पकड़ पहन के रुक ले आओ भैया पकड़ने वाली है सबके करे साला कनाती काहे सबके मारत आवे ई माधर चोटा से हमनी के ग्राहक छीने के चाहता रे त का करबे झाटू करबे रे साला तोरा बहन के चू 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 भैया चुनरी उतारू का रे सरवा इतना बड़का दोगलाई करबे
तो का उखाड़ लेबे? तो हम मुठ मारे आइल बानी। कौन ठीक हो सकेला? लागत है कि तोरा बाप के कहे के पड़ी। हाँ भैया तबे नहीं सरवा सके गान में बांस करी। ए वहाँ ये गावे ओ ये मम्मी भी आया ओ भाभी आया। अभी झाट के बाल का कहता? ये कहता कि तो लोग जे करे के वजह कर। छोटेंद्र के मम्मी भी जानेला, पापा भी जानेला। देख छोटेंद्र, तोहर दोगलाई बहुत बढ़ल जाता, लेकिन अब ना होई। काहे अब तू तेगलाई करवा का? ना समझ ले। पकड़ ले पहन के लौड़े। रुक भाग रे साला, ई बहुत मार रही सब। पहन के लौड़े मादर चोदा। फिर कब मिल साला तब बता तानी तोरा के। लगातार सरवा सहडी तोड़ देले बारे दादा। ना समझ ले। झाट ना समझ ले, पिटवाए खिवा देला ना समझ ले। हमरा के कुछो न कुछो करे के पड़ी। रवि, ए रवि। हाँ भैया। चला गांव में मशीन लेके पूरे गांव के उठा लगा के आवतानी। हाँ ये सही है क्या भैया, हम आवता नहीं मशीन लेके। जा, जा। उठा लगा के ना छूटे के चाहिए। जा। हाँ कयो कार्ड भइल रुपेश? 50 गो। का 50 को भइल? हाँ तो कई गो? आज ओ अभी ये आवा, अभी ओ बा ये बा। का कहता है साला के नाती? ये कहता कि बिके के 50 लागल बा, तोहार तो ही बाकी बा। का सोचता नी हम की बेर पूरे के पूरे राशन दे देबे के। रे साला काहे हमर रोजी रोटी बंद कराए पर लागल बारे? एकर कहे के मतलब रहे माइनस लगा के, ना समझलो? सब समझ गईनी। एना में जनतो भी खुश, हम सब भी खुश। हाँ ये ठीक रही। हम की बार पूरा का पूरा राशन चाहिए, एको किलो कटाए के ना चाहिए, ना सीधे बांस कर देम। ना समझ ले। किरे रे भैया, कयो काट लागल बा रे? अभी तो 200 के लागल बा, 100 गो लगावे के बाकी बा। अच्छा चल जल्दी लगो। काट लगा हो। उठा लगा। साला से हर महीने उठा लगा ले वाला राशन 1 किलो ना दे वाला, भाग मुंह से वाला। अच्छा अच्छा मिल जाई, काहे टेंशन लेवो तारा? तोरा बाप के गाड़ मिले। दे पता का? हाँ बेटा। रे साला बिकिया तो घूम घूम के उठा लगा बता। तो सूत के लगाई। रे झाटू तो अपनी के ग्राहक के उठा लगा बता। का बात करता रे? काय सरवा हमर झाट देख ले बारो। जा तानी छोटेंद्रा के कहे। सुरेंद्र तोरा झाट में आग लगाई। अरे जो हमू देखा तानी छोटेंद्र हमर तो एगो बारू खा लेता। रुक साला हम अभी बतावा तानी। जो देख ले बहू। का रे का भइल? काहे सुअर नहीं ना पता रे? आहे उ हम का कहता? ई कहता कि काहे पता नहीं ना पता दे। ऊ साला बिकिया Run. हाँ हो गई 300। हाँ भैया 350 हो गई। अब पता चली उस साला के बिक्की राठौर से पंगा लेवे के नतीजा। रे साला रे क्या भइल? तोर मुंह तो हमर जूस जैसन सूख गइल बा। ना समझ ले। रे साला ते बहुत बड़ा गलती कर ले, अब ते ना बचबे। मार साला के मार। तोरा के तम बाद में देख ले। गोली पॉइंट देखब। ना समझ ले। एगो काम करत तानी, राशन बेचा तानी, पैसों खत्म हो गईल, लेकिन कैसे?
ये काम कर रोहित, जल्दी से कहीं से 10-12 कार्टून चोरा कर लिया अब। ए आ हम ओए आ एम ई कहता कि रुक, हम बता। बता। ई कहता रहा झाट हम चोरी न करब साला कुत्ता कहे के साला हमरा गिरे। हम ना ई मादर चोत कहता। हाँ रे, या या हम भाग सार सब यहाँ से। जो 10-12 कार्टून यहाँ लेके आओ। भैया का भइल रे साला, काहे कुत्ता लेकिन भौंकता रे? हमरा लगे एगो बहुत बढ़िया खबर बा। का बा बोल? ऊ ससुरा छोतेंद्र आई रात के चावल बेचे वाला बा, वो कार्टून में धके। रे साला ये खुशखबरी बा। जो साला उखाड़ के केकरो बार। पहले पूरा बात न सुन ल, मार दिहल। अच्छा बोलो क्या कहत रहल? कहत रहनी कि क्षेत्रेंद्र राशन बेच रहल बा। तो हम क्या करी? तब तो हमनी के बीडीओ साहब के कंप्लेंट कर देवे के चाहे। अच्छा उमाधरलंड के जेल भी हो जाई आ लाइसेंसो रद्द हो जाई। हाँ हम यह कहल चाहतानी। ना समझ ले। जल्दी कर, जल्दी कोनो देख ली। एगो कार्टून में का किलो बा? 25 किलो बा। रबिया हाँ भैया, ना समझ ले। सब समझ गए नहीं भैया। अब हम समझब और ते समझेंगे। अरे साला सब भाग। ए रुक, पकड़ मारो जो, पकड़ भोसड़ी, पकड़ ले पहन के लौड़े। रुक तेरी बहन, ले मादर चोद। हमरा के छोड़ दी साहब। छोड़ दी? कैसे छोड़ दी? राशन बेचता है। पकड़ ली साहब इस साला सबके। साले तू हाँ ना समझ ले। एकर मतलब साला तेहे कंप्लेंट कैले बाले। छोड़ा साला के, छोड़। ए छोड़ दो छोड़। साला मेरे सामने झगड़ा करता है। मार वैसे लगे तो छेद जाम हो जाए तो। पकड़ ले साले के, पकड़ दोनों की, चल।